मछरिया हो पाऊ ये मछली खाता नी। अरे राम रे राम छी, हम सोचले ना रही कि इतना गंदा इंसानी बनी। ओ मम्मी जी हे भगवान हो भगवान, हम कितने अपन मतलब मानत नहीं कि हमार दामाद आइल बड़न। अरे राम रे राम, अरे हमके तो शर्म की मारे रे बाप रे बाप, शर्म की मारे कुछ हमसे कहा नहीं के रे पूजा। और तू कहाँ है के छोड़ के चल गए? चल गए घूमे खातिर घर में घुसल रही का? अरे मम्मी जी वो कुछ ना हमू कहा तनी कि पाऊ नहीं जैसे चाय के नाम में खिलतनी। हमहू कहे कि काहे जीजा मुंह गिरौले बना काहे हो? आ जा तो दुख में बस सुख में पतो उतार ली हनी। आ कुछ कह हो पतो हमार बढ़िया बिया, लूर सहूर बहुत बढ़िया बा ओकर हो। रहन ढंग बोली विचार एकदम व्यवहारिक बिया। जा तो हम वैसा जो हत रहनी है दादा, हम ना पागल बहुरा बानी। हम तो ये मानत नहीं के भगवान हमार पतो ही होशियार चढ़ा के दी है, काहे से कि हमार बुद्धि उतना ना हुए। देखा जा तो नहीं कि तनी ले ले आई 2 किलो आलू बैठले रहेगा नहीं। अच्छा जा तन बानी। देखा हो परिवार निमन मिल जाला न तो मन खुश हो जाला। आ जब वैसा लायक ना मिलल ना लायक मिल जाई तो का मन खुश रहे। कुछ कहा जाए तो हम ना तू कैले रहनी, बाकी भगवान देखलन कि कितना दुख तकलीफ होता। अब एगो बेटी बची गई बिया, वो के पार घाट लग जाई अपन केहुआ ने नसीब में हुई तो अपन जैसन वैसन मिली। जबले ना खाने तबले हमारे पतो ही ना खाली। ऐसा ना बेटी पतो ही के निक लागेला रहन हो। नाहियो 2 दिन खाई न तो रहन विचार देखी के मन एथु भई रहेला। सुन ये पूजा आटा जाके सान दो, हम तनी आटा लिया तनी पर मकुनी बन जा। अरे भाई ठंडा लाता रे कहनी ना पूजा नैनो चर बिया मन तनी की अब ओकरे पर कुल काम छोड़ ठीक नहीं ना। हमको हगो ना कोई नहीं है पता ना कि उनके पता हो गया कि मैगी हम खूब खानी है बना के कहते कि ये चीजें खा ले। देख माई बाप को बढ़िया रहन ढंग सिखौले ना बाटे। हम तो कहबे पूजा आ कि तू बढ़िया रहन ढंग सीख, कहां से कि तोहरो अगले साल खो के बिया होने हम अभी ना जाए समझ ना तो ये जा रह के सब तो। हाँ हम कहते रही कि हमारे भाभी है तो 5-6 साल के बाद जाए, कहे कि भाभी के हाथ का खाना खाए वहीं आराम करब। पूछो कहा भाभी हम इतना सुगर बड़ी अभी कुछ नहीं की तब कुल चीज बना के रख देता रही। और अपने भले खास चाहे ना खास, लेकिन ये बच्ची ले ही खा ले, ये मम्मी ले ही खा ले। जतने काम हम भाभी के संग करवा देंगे। चल हम है सड़िया सोचनिया कि मम्मी जी के दे दे हैं पहन घलते। वहाँ के याद बहुत आवता। वहाँ के बानी न शादी क के अब चलिए गई बाहर के जान कौन नौकरी करतनी है के नौकरी में वैसा आग लागो कि हमके छोड़ के तुरंत चल गई। नहीं हो ना समझनी ना कि नया नोहर में रारू आइल बिया, ओकर कोनो फेर करी कि ना करी, देखी भाली ओके कि ना देखी भाली, छोड़ छाड़ के चल गई। न चाहे तो कुछ कह सास ननद भगवान बहुत बढ़िया दिले बाड़ गंगा में बैठ के। लेकिन एगो बात बाटे कि हो जौन हमार बड़का नंदोइया बाड़न कि बिया हवा में देखले रही जब जयमालावा डालत रहे तो हमरे चौरा बिगत रहन कपड़ा पर फूलावा। वही घड़ी हमके पसंद खास हमके उनकरे ऐसा बियाह उनकरे से भई रह त कितना अच्छा लागत। लेकिन भगवान के मर्जी। लेकिन जा तनी बुची जी पर फोन करे किया कहो मम्मी जी से न, अरे बुची जी से कि नंदोई जी के तनी भेजी तो हमारे देखे के मन करता। ना ना लेकिन हम ना करब, काहे कि नया नहर कन्या बने केहू झूठो के सको कली। मम्मी जी से करवाई फोन कि बड़की बुची जी के आ पाहुन जी के बोलाई मम्मी जी। हाँ ये हमरा खातिर ठीक रही। जाए दहो मरद रहो चाहे मत रहो, हमार परिवार बानो। हे भगवान हमार बड़ी शौक लागत रहे कि हमारो गोतिनी और गोतिनी कहतानी न दे आ सास निमन हो खस जा। हमार दीदिया के सास ननद केतना बढ़िया हवन जा। ओसा ही हम सोचले रही कि हमारे सस हमारो तो दूध के धोले बड़न जाए। भगवान हमार कोची के कमी बा। अहन मम्मी जी तो कह देव कि हई सड़िया ज्यादा दिन पहनबो ना कोई नहीं, मम्मी जी पहन घलिहन हई हो सड़िया काल दे दे खींच के। अरे पुरानिया बानी तो मैंने 1-2 दिन के पहन ले बानी, ये सब न पहन हम का भइल बा नयो दे दे लगले कोनो परब आई नो ई काल के 2 बक्सा में ले दे दे। अरे सास के द कर चाहे माई के कर बराबर है ना बाटे।
कौन खराब बा आ एगो ननद हमार कितना बढ़िया बड़ी की जानका हम बुचियो जी गइल बानी का बनी बे शाम के काना भगवान जाना चल रह हो देखी तो फोन कैले बाटे बबुआ का कहत रहुए हम बतिया ना पमी और रास्ता घाट में का बतिया। हेलो बबुआ। हाँ बेटा खुश रह ठीक बड़ा ना। चलो भैया जाड़ा पाला के तन ठीके रही है तनी लेटे से तो सुत के उठिए का करब। हाँ बच्चा अपने से बनावे न खाना रे रमा ना ठीक बिया वो ठीक बिया बुचियो ठीक बिया सब ठीक बाटे। मम्मी जी अच्छा ठीक बाटे ए मम्मी जी बतिया लिया का खुश रह। के जी मम्मी जी बबुआ वाला अच्छा छदी तनी मोबाइल कट देने कौन है मम्मी जी एगो बात कोही का बोलो जानता नहीं हौ जयमालावा पर अरे जब जयमालावा हमार होत रहे तो हेती हेती लइकवा की कर रहसन मम्मी बड़की लड़की का हमारी आइए मम्मी एगो काम करी ना हमार बड़ी मन करता जी बुची जी के देखे के बड़की बुची जी के तनी बोला देते। अरे भाई ओकर सास ना आनंद भेजेलियो जी के। उ बियाह में कैसे अब देख कनिया अब इतना जब एथु बाड़ू तो हम हाँ जी मम्मी जी बोला दी पाहुन के अच्छा कम परिवार बा यही से तारा मन करता नीक ना नहीं खेलात मम्मी जी वहाँ के चल गई नी ना बाहर के चलते और अभी को दिन हमरा अइला होते बा बियाह में कितने आदमी से मिलल का सुना ना ओकर सास न लइकन बिना ना रह पावेली अब बड़ी करम तो नंदोई के अरे नंदोई कहतनी पाहुन के बोला दे अब हाँ तो ठीक बा मम्मी जी ली ना फोनमा बतिया के बोला देना तू खूब मजा करेलू तू करेलू। अच्छा रुका बोला दे तनी निकालो। हाँ मम्मी जी है ना नंबर बाबा एकानो को लेका के फोटो बा अरे और भौजाई याद करो तारी अरे बुचिया के लिए आवे के कहतारी कि मन तनी दीदी के बोलाई ना बड़ी कम परिवार बा नीक नहीं खेला कर हम के जानते बानी दिन भर बहरी हमार घर में कोनो एथुए ना रहेला खाई खाती आइम से आइम आ गोड़ दबावे खाती ओकर बात क्या कहते मम्मी जी त ठीक है बाटे जाए दी का करब रो माई तो अक्सर हुए बाड़ी तब का करब। अच्छा ठीक बा कहली आई तब क्षण भर खाती हाँ तो रहो रे आ जाई मम्मी जी बुलाई ना अन्ना जी कहे खातिर कहे जाई बेटी आता यही बेरा आई मुर्गा आ ये पाहुन मुर्गा कौन बड़ बात बाटे जी रौरा खातिर तो जेवन कही तेवन बना दे। हाँ मम्मी जी अब दूसर का दामाद कहिए मिलियन कहिए ना ठीक बाटे आई तो क्या कहतनी मम्मी जी पैसा तो हम जाए मुर्गा ले ले हो तनी जीजा जी हाँ तो बढ़िया बा ठीक बा हम पैसा लेके आवत तनी मम्मी जी ठीक बा जल्दी आओ कितना हमार पतो के रहन निक लागताटे हो हैं ओकर हंसी देख के तो बुझाता कि हमार करेजा में किडनी हिल जाई रे दादा का कहला कीटनी की का कहला जाई लिया दी जब मुर्गे पर खुश बाड़ा तो कौन कमी बाटे। चली ठीक है। अरे तो केहू लौकत है नहीं के अम्मा जी साली जी भौजाई हाँ जीजा जी आई छत पर अरे रउआ छतवा पर का करत है अरे कपड़ा पसारे वाला उठाओ तनी आई आई अच्छा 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 ठीक ठीक बा उसन कोनो बात नहीं चला हो घर दुआर एकदम अच्छा से बाटे खाली पेंटिंग हो जाई न घर के एकदम सुधर जाई घर एकदम बढ़िया हो जाई आकर्षण कोनो बात नहीं के पैसा रुपया लागी तो बात विचार हो जी आई ना जल्दी अरे भाऊजी कितना तू औजा तड़ू हो बुझा था कि अपन जीजा जी हाय हाँ इतना मचलत काहे हो भौजी आवत तनी बुझाता बड़ा खुश बाड़ू का दराइल बाड़ू का आज बुझा लेबू का। अरे भौजी तू छतवा पर अच्छा ठीक है बेटे मैं पसरा गई अरे अरे प्रणाम जीजा जी अच्छा अच्छा तब भौजी आज इतना गदराइल बाड़ू बाप रे बाप सुंदरता इतना मुखौटा तोहार अच्छा बाटे की कुछ मन बा का वैसे भी रहुआ कम नहीं कि देख के हम एकदम खुश हो गए नी हमरा के देख के हाँ नंदोई जी बहुत रहुआ स्मार्ट बानी सच्ची में हम तो वो घड़ी जयमाल पर तो हम स्मार्ट वैसे ताकत रही स्मार्ट तो आप तारे ननद खातिर बानी ना तो भौजी अब तारा खातिर ना ना
अरे नंदई जी ऐसा कोनो बात नहीं के हमर नंदइए नु हाई रहुआ। हाँ अब मान ला कि का का हाँ नंदई जी ठीक है तनी तब और सब बुची जी कैसन बाड़ी? सब बढ़िया बाटे, घर द्वार सब ठीक बाटे, बस तुम्हारी दया से। कितना स्मार्ट बारन भले कुछ भी कहा, सच्ची में हम तो वो घड़ी ना देखले रही, उतना ना देख पानी। रियली में इतना स्मार्ट बड़ा मन करता कि आई लव यू बोल तू दी। सोचो तो का अरे भाभी? ना ना हेलो कुछ ना वो हम ना ऐसे बोले नहीं है ना कि अच्छा ना लागत का रहे का बकत है, कुछ बुझाते नहीं के, समझ में नहीं का भाभी तू का कहत रू? ई तो हड़बड़ी में कुल बोलत रहत रू, का बात है भाभी? रहुआ कितने आजकल- के नंदई जी हम बहुत भाभी तू पहले बहुत खुश हाँ बानी। बेटी खुश रहे। ठीक बा मां भगवान रखे लंबा उम्र मम्मी दे। जी पानी उन्नी के लिया देनी। हाँ नीचे नमकीन बिस्कुट बाटे। तो बा मां जी ठीक बा। चल ना पानी वानी पी ली। मम्मी जी है बहुत बा। स्मार्ट लागत तनी नंदई जादी जी। रौला साता ना खुश हमर पतो बिया की का होला के निके ना लागत रहला। हमरो घर में रहे के लई ने के। अच्छा ठीक बाटे कनिया अच्छा, तू ठीक बा। पाउन के खिया पिया हमर को नीचे लिया के रखले बनी। अच्छा, ना ठीक के बा, तो पाउन के भूज के इतना दे दिया प्लेट में। अच्छा ठीक बा मम्मी जी। हमन के नाही खाई ली त चल बन जाई। वैसे में जानत हमर मॉल पड़ल बाटे। ठीक बा, चली जा तब हम आवत तनी। ठीक बाटे। चली भाभी आवत बतिया। तनी तब। चली ना नंदई जी ने चली ना हम आवत तनी भाभी। जल्दी आइम ठीक बा। ठीक बा ठीक बा। बाय। बाय बाय। बुला के पता ना का दिहन हमारा के कोनो बात बा का? भौजी भौजी बुझाता हमार बढ़िया से सेवा सत्कार हुई का? अच्छा चलो कोनो बात नहीं के, भौजी है भौजी तो भौजीए है। भौजी अरे काहे खातिर बोलौले बड़ू? कोनो कुछ बात बा का? कुछ हमारा के तोहफा मिली का ये दादा? लागता आज खुशी का बात बाटे, कुछ मिजाज रंगीन होखे वाला बा, दिल फिदा होखे वाला बाटे, एकदम कोनो दिक्कत नहीं के। भौजी भौजी सुना था हाँ नंदई जी। अरे अरे बाप रे बाप रुआ। हाँ आ गई। अब तू हे जो हमरा के काहे खातिर कुछ काम बा का? वो कहा ना नंदई पैसा रुपए चाहिए? ना ना पैसा रुपया ना चाहिए नंदई जी। का चाहिए भौजी? बस हम रउआ से नंदई कुछ जी- कहल चाहत हो भौजी? हाँ, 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 कुछ खुल के कहल कह, का दिक्कत बाटे, परेशानी बाटे? का केहू बोलल का भौजी? ना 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 ऐसा बात नहीं है नंदई जी कि वो बोलल हन ना पर रउआ से हम प्यार करेंगे। छतो पर तो कुछ अलग मिजाज में आज खुलेआम बोला तो का हो गल बता भौजी? का? रउआ हमके बहुत अच्छा लगी ना, सुंदर लगी ना तब। भौजी जानत तारू ना कि हम नंदोई लागब। घर के आदमी जानी त का कही, सास जनियन त का कहियन कि उल्टा चक्कर चलाताटे। और सार के पता चली त का कहियन। जाबी ना नंदोई जी केहू के कुछ भी पता चले, बस रउआ से हम प्यार भाभी करी तू ना तो देखा जोश में होश मत गवाव, नंदोई लागब, दूसर केहू का शरीर हिय, ठीक ना? केहू को हो गइल बाटे, अपना मत बनाओ भौजी। देखा बस नंदोई जी हम रुआ से प्यार करना बहुत ज्यादा। रुआ जब जयमाला पम के वो सारे जय मतलब माला डालत रह ना, वही घड़ी रुआ से हम प्यार करे लग रही। भौजी भौजी बुझाता मिजाज एकदम मस्त रंगीन कलेले बड़ी, बुझाता हमरा बदे लाइन दे तरी, बुझाता जोश में होश गवा देले बड़ी, हमरा संगे नैन मटक्का लड़ावल चाहत रही। कोनो बात नहीं है, ठीक है। हाँ भौजी का सोचत कुछ ना। हाँ हाँ ठीक बाड़ू, तू अच्छा बाड़ू, सुंदर सुशील बाड़ू, अच्छा बाड़ू। सोही में हाँ बाप रे बाप तोहार हई आहा रंगीन बाटे, अच्छा लगा था ना? हाँ हाँ बहुत भौजी अच्छा लगता है। ठीक है बाटे भौजी। हाँ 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 मामा जी क्लियर बन तनी चल भाई अंडा भुजा के आई खाली। ठीक बा माँ जी। अरे आई ना। हाँ माँ जी आवत तनी, टेंशन मत ले। अरे यार लाइन क्लियर होत रहला, होके जा रहला टाका वाला काम। अब चल ई कह कि
ओसरिए घरवा में धोइले बनी अंडा बाब का जानी खइले बनी कि का कइले बनी। आखिर हम घर में कैसे लिया के दें? पूजा पाठ वाला बाटे, खाए के तो सबे खाला लेकिन ये घर में ना खाला। काहे से कि भाई पूजा पाठ के थू बाटे, रच भच नहीं के खाए के माना बाटे, हम कैसे लिया सकतनी। अच्छा कोनो बात नहीं के चला। अब एगो त न बड़ी चिंता ले बना कि दामाद मन करता कि दामाद जी बानी तो का चीज बना के खिया दे। कोनो बात नहीं के चला, पतो हमार बढ़िया बिया ना भगवान मामा जी कहीं जाए के तैयारी बका बात ना पाहुन जाई घूम आई तनी। मान ला कि हम आइल बानी अम्मा जी तो कुछ बना के ना खियाब का? मुर्गा खइबे करमी, ए बेरा अंडा लिया के खियबे कइनी। अच्छा ए बेरा मछली लिया देतनी, ठीक मंगा दिया। मान लगे अब रंगे तो नाम बाटे। ये पाहुन जी देखी ना मेरे का भइल ओठा में दर्द करता जी। अरे लगा ली टीकू काल लागेला, दवाई का नाम है टीकू काल। सुनी मान लगे दामाद है तो कुछ खातिरदारी हमार कर ए महाराज रौरा खातिर अपन जाना में बेच के चली आई। उहे ना मान लगे ससुरारी कबो जिंदाबाद रही। हमार पतो जान मान में मने कमी नहीं के ना करो। हाँ खाना टाइम से मिलत एकदम बढ़िया व्यवस्था बढ़िया बाटे। ना ये पाहुन हम तो ओकर ये कुल देख के बहुत खुश रहनी। हम नाहियो खाली एक बेरा ना ते तो मन हमार खुश हो ना जाला। कहू भाभी बहुत अच्छा खाना बनावेली आ खियावेली एकदम तो टाइम से। का करी बोली का चीज ले आई? जब रौरा वही पर खुश बानी तो कह देता नी ना पतो ये कि खूब पाहुन के खियाओ, खूब खियाओ कि खूब छेरो। ठीक बा मैं जाई कुछ ले आई। ठीक बाटे। रहुआ लो खूब मजाक करी ना, बेटा ना लागे। अरे तो हम देखी सुन ले कि सब लगी चाची तक के करी उठता। ना मैं जी कोनो बात नहीं जाई। हम आवत हैं ठीक ना, मछली सगरे बारे लेके आवत नहीं रह जाए। ठीक है चला होई तो गईली बाजारे आ हम जातानी भाभी से मजा मारे। कोनो दिक्कत परेशानी नहीं खे। आज घर में केहू नहीं, साली जी तो पढ़े निकल गए नहीं, कोनो दिक्कत नहीं है। साली जी के देख ली कहाँ बाड़ी पढ़े जाता है कि क्या करते है। ठीक बा जातनी ये बड़ा खूब टहल के घूम। साली जी जीजा कहाँ जात हो? गुड मॉर्निंग। गुड मॉर्निंग। कहाँ जात हो? कहीं ना जात रहनी तनी टहले खाती। टहले खातिर बड़ा टेंशन में लगा ना टेंशन में नहीं के। ठीक बा जा टहले कोनो बात नहीं के। ठीक बा तनी कुछ ना तनी कुछ हे मेरा मुंह हमारा अपन गिरल बा जी का बात है ना कुछ नहीं के। ठीक बाटे दीदी से झगड़ा कर ले बनी का? अरे ऐसा कोनो बात नहीं के। तू जा कोनो बात नहीं, जा आया अम्मा जी बाजारे गइल ही मछली ले आवे। मछली खइबू ना साली जी? तनी रखले रही हमरो के। ठीक बा साली जी आराम से, या कोनो दिक्कत परेशानी नहीं के। ठीक ना कोनो दिक्कत नहीं के। साली तो गइली, अम्मा जी भी गइली, टेंशन नहीं के। हम जातनी राकेश राजा हई आज जातनी बजावे बानी बाजा और फौजी के मजा मारे जातनी। ठीक बा अरे नंदो अरे रहुआ हम तो डेराइए गइनी कि एमे डेराई वाली का बात बाटे? आज डेराहू के नहीं के। काहे से कि घर में केहू हइये नहीं के। सासू जी नहीं की ना सालियो जी। साली गोइल बड़ी सहेली की है घूमे टहले। आ सास जी गोइल बनी कहाँ बुझा मछली ले आवे। मछली ले आवे। तो हमनी के बाप रे बाप पूरा खुलम खुला प्यार करेंगे। सही कहा। दोनों जन के हइये नहीं के। तो मिजाज हमार आज खुश कर दो, तोरो खुश रही। का दिक्कत बाटे? हाँ तो देरी का बात चली ना बस चल के। अब भौजी जैसे तू भैया संगे ना मनावेलू सुहाग रात ना, आज हमारी संगे मना लाना। आज हम खुश हो जाए भौजी। अरे बाप रे बाप भौजी बड़ा खुश बड़ी, कोनो दिक्कत नहीं के। एकदम जवानी का दराइल बा भौजी का एकदम। हम जातनी पानी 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 करे। ठीक बा भौजी कह दे कि तोल के ताव खियावा ना कि ना उनका पाँच बिगड़ गई तो फिर बात का आ कोहो तरन कि रौरा मजाक करतनी। अरे का हो गइल बा? हमार त आदत हवे बोलला के। अब ज्यादा ए बार हम सोचिले रहनी कि पैसा लागत त का हाथा ना मछरी बारी बाप हो बाप। आ ज्यादा जब खइले पर खुश बाड़न त का हमारी दामदा से बढ़ के पैसा रुपया बाटे चाही। आ वाला भौजी भौजी अरे हाँ नंदी जी शरम आता। माने रुआ हमसे प्यार करी ना, हम रुआ से करी ना तो शर्म कैसा? अब मान लगे भौजी अब हऊ वाला काम अब न करे जाता नहीं। अब मान लगे कैले नहीं खी ना दूसरा केहू से तो अरे रुआ का मजाक करी ना। लाज लागता ना भौजी। भौजी खोली
का ये सब कर रहल बानी रउआ? अब तू ही ना कह तो न सुहागरात मना के बटे। ना हमके बस रउआ से प्यार करे के बटे। तो है ना भौजी। ये सब मत करी ना भौजी। भौजी खुश बाबू कितना बोला कुछ बोली रउआ के तो हमर देखी मैंने के कि पेट देबू भर ना का प्यार सुहागरात आज होई तार संगे भौजी। बस तू बस हमरा के खुश कर दे बरा, कोनो दिक्कत नहीं के। हर महीने 4 हाली आई ससुरारी में, ठीक बा? आज दबा के प्यार कर आ हनीमून दबा के मनाए तोरा संगे। भैया के मत कहिया, हमारा सार के मत कहिया। देखा आज हमके मिजाज खुश कर दे आज, ठीक ना भौजी? तोरा जेवन चीज चाहिए ना वो हम देव। सोना देव, गहना देव, रुपया देव, हर चीज देव। बिस्कुट देव, नमकीन देव, टाफी देव, ठीक बा? आ तारा ओट के लालाई जौन मलाई नियर लगना बस ये चुसा दा हमरा के, कितना अच्छा लगी भौजी। अरे भौजी लाए कनिया है मछरिया हो पाऊ। ये मछली खाता नी? अरे राम रे राम, छी हम सोचले ना रही कि इतना गंदा इंसानी बानी। ओ मम्मी जी हे भगवान हो भगवान, हम कितने अपन मतलब मानत नहीं कि हमारे दामाद आइल बड़न। अरे राम रे राम, अरे हमके तो शर्म की मारे रे बाप रे बाप, शर्म की मारे कुछ हमसे कहा नहीं के रे पूजा। और तू कहाँ के छोड़ के चल गए? अरे हम चल गए घूमे खातिर, घर में घुसल रही का? अरे मम्मी जी वो कुछ ना हमू कहा तनी कि पाऊ नहीं जैसे चाय के नाम में खिला तनी। हमहू कहे कि काहे जीजा मुंह गिरौले बना, काहे हो? इतना सुघर हो गया हमर मत बोलो, ना बोले के चाहिए ना तो के ना बोले के चाहिए। अब बड़ जेठ से प्यार करे के चाहिए। अरे चुरुआ भर पानी में डूब के मर जाई पाहुन। रघुआ धीरे बोली। धीरे का बोली मौगड़ा ही जाना कहे कि इज्जत कर। रुक जाई अम्मा जी, रुकी पहले रुकी। मारे से पहले दामाद जी के सोची कि गलती के कर बा, हमार बा कि इनकर बा। देखी इनकर जोश जवानी चढ़ल है, हमरी पर डोरा डल ली। हमार गलती नहीं क्या, इनकर बा। तार के रोली है रे अम्मा जी बहुत रोली पति बारा बड़ा नंदोई जी मन लगा ली। बस समझ ली अपने कैसे कहता है कि मम्मी जी घर में क्यों नहीं के हमर मन नहीं के लगत क्यों के बोला। अरे ई कहे के चाहिए रे भोसड़ी की अपनी दामदा के बोला दे प्यार करो तनिक तार जान निकल जला। चल तुम बताओ तनिक। और अम्मा जी कितना गरीब से सजले रानी के बर पतो कितना बढ़िया भी है। अम्मा जी सुनी, कितना इज्जतदार भी है। सुनी देखी गलती हमरो से भी भइल बा। देखी अब जोश में होश हमहू गवा देले बानी। अरे तारी वैसा जोश के आदमी में तूने झोंक ना देई। माफ कर दिया हमरा के। देखी जाए दिया गलती अरे हो गई। माफ का करे के गलती करत रहा, माफ करत रही। माफ कर इज्जत एक बार मिलेला, बार-बार ना मिलेला। देखी हमरा में गलती नहीं केला, भौजी में गलती बाटे। कहत रहनी कि इतना हमार पैसा नुकसान भइल। सुनी ना भरुआ भागेला कि ना कहत रहनी कि हमरा बिछौना पे रहुआ सूती नंदोई जी अच्छा लागी, बहुत नीक लागी। अरे बेशरम दामाद हुए सास से ये सब बात कह जाला रे। जवन भौजी कहले बड़ी तेवने हम कहत रही, हम ना लजाई ना डराई। काहे कि हम अपन इज्जत बतावे के बा ना। जो पहले ना तो और कहत रहली कि सुहागरात मना ली नंदोई जी, सुहाग अच्छा लागी। जगने दब के निकाल दे बबे कुत्ता कहीं की मौगड़ा के माई बाप कुछ सहूर नहीं के देले कारे एको पैसा का हैं। कोई से बेशरम नहीं हमारे से जब ऐसा बात कर सकता तो भौजाई से ना करी हैं। और ई बहिला के ढेर जवानी तू मान में ना रहवे, एक अबे जवानी मार के फाड़ दनी। रुक